हे भगवान, सुथरा काम निमट गया, कति न्याल होगे। चोखा, कोई दारूखोरा बराती ना गया। ले माँ, या और पकड़ आया हूँ, बस या रह रही है। और नहीं, या मांगने आ लेगी घर में। देख, सारे ब्याह में कितनी रौनक बनी रहे, बैठ जाए और दिए ये। ठीक। इसने कितनी रौनक बनी थी रे, 500 रुपये दिए ये उसने, ढोलकी आली ना, जी दुख कोन पाओगा उसका। और देख, सारी जणी इसका कारण नाचो थी रात ने वार वार ताई, छड़दम तारी राख्या। इससे पर नाची है, और तू भी तो खूब मटकी है। आए मेरे छोरे का ब्याह था, नाचू तो नहीं ये। हाय, न्यू कहा करे, बेटा का ब्याह का तो न्यारा एक माया चढ़्या करे माँ बापां का, तू भी सीख ले बजानी। बस माँ, मने ना आंदी। इब आगे पोता पोती होगा, जिब तो बजावांगे और नाचांगे, जच्चा गावांगे जिब। ऊ नाच लूंगी, नहीं तो ये स्पीकर इतने चाल रहे हैं, वे बजा लेंगे। ये ढोलकी ढालकी बजानी कोनी आओ मने। देख निशा, एक काम तो जमा सुथरा हो गया बेटी। के? एक वो तेरा चाचा था फुल्ला दारू पीणिया, एक वो कोनी गया, गाम सा बच गया और कोई दारू पीणिया नहीं था। देख ले के सुथरी बरात। जब वो चला जाता ना, तो न्यू समझ ले ब्याह में उड़े बांझी लागणी थी और उल्टी आनी थी बरात। मैं तो हाथ पांव जोड़ के आई थी उसका, तने उरे खुआ पिया दी कि मैं खा लिए पी लिए। न्यू बोला, 2000 रुपये लूंगा, बरात में ना जाऊंगा तो। मैं दो ले लिए तो पर आड़े रह। हाँ, बोला, कोई ना, तेरा बरात का रुपया आड़े दे जाएंगे। हाँ, और ये देखो, टेंट पेंट आले ने, डीजे डाजे आले सारे सुलटा सुलट लिए। सारे सुलट गए, बस न्यू है, इबे जो घर का एक आधा छोटा मोटा सामान रह रहा है ना, जो लेण दे रख्या पड़ोस में, वो पकड़ा द्यूं। घणखरा तो दिया ही भैया, ढोलकी रह रही है। ताई का न्यू डर लागा वा, कदे मांगण ना आ जाए, थारा ब्याह हो लिया, इब तो दे दो म्हारी ढोलकी। अरे बेटी। बोला भी तो न्यू सै वा। ए बेबे, ई ढोलकी के गैल 2 किलो लाडू और दिया, ये तेरी ताई के ना सारा गाम ना बताई देगी। अगर लाडू कोन दिए, फ्री में ढोलकी बजा ली। अरे एक जग और आ रहा सोन का, वो भी दिए ये। बर्तन तो मन्ने सारे पहुंचा दिए, उलाहने का काम ना छोड़ूं मैं। तो भी चोखा। हाँ। वो तो ठीक सै, और वो सारे के लाडू भी बांटे, ये परात भर के ना एक बार गली में दिए, ये रो केले बच रे सड़ेंगे। आए माँ, यो काम तो न्याण का होया करे। बेटी, वो तो लेगी आपका नेग और गई। कोई ना, जा आऊंगी मैं तो, और के करूं। ठीक सै, तो दिया होगी तो सारा काम सुलट जाएगा। मेरी बुआ ने ले जा तू गेला। हाँ, तेरी बुआ के सिर पर धर दिए परात है। और के, बांट आऊंगी, बुआ भतीजी दोनों चली जाएंगी। तो मने इतनी बुलाण लाग रही है, आँख ताजा बनवा रखी सै, और पाछा दुखा का सिर। तू भी फेर ब्याह के टाइम पे आँख बनवाण बैठी सै। ए बेटी। लगाए हांडे जा पूरे ब्याह में काले चश्मे, बस तू ही तू दिखै थी, हीरोइन बनी हांडै। हीरोइन तो के सै बेटी, ये तो मजबूरी में लगा सै। और इब सै ना आ रही हूँ घणी कसूती, मैं तो सोऊंगी और तम कर लो अपना काम। चाह ना पीवे? चाह बनाओगी तो पी लूंगी, तू या देण जाएगी तो कुइयां चाह बनाओगी? मेरी बुआ कहवै थी, न्यू कहवै थी, अक के नाम सै, मैं चाह बनाऊं हूँ और तू भाज के ढोलकी पकड़ा आ। माँ ठीक सै, बल्कि बनाओ तो अपनी अपनी थी, माँ तेरी भाभी की और बना लिए। चलो। और नी वा तन्ने फिर बतावेगी, जांदी हाण सूट उससे पे लेने हैं। बोलिए बेबे, उसने तो मैं क्यूकर भूल जा। हाय, छोरी भी सारी राजी होके गई सै, देख ले, खूब और के माँ। और देख ले, टाइम ते पहला आ ली थी अगले भाई, 10 दिन पहला न्यू कहा ना कि थमने इस टाइम आना है, जब ब्याह खड़ी तो काम क्यूकर संगवा दिया? मैं तब चल जांदी। ले मैं दिया हूँ तो है। हाँ, दिया जा। ए मालिक, सबका भला कर, दोनों भाई बराबर के होगे, मौज सी होगी। चिंता हो रही थी छोटे बेटे की, देखां किसा घर बार मिलेगा, किसी की बहू, बहू भी सुथरी आएगी, मौज सी होगी बस। अच्छा, घूंघट तो घणा बड़ा काढ रखा है, और लाल साड़ी बांध रखी थी, वा कित गई? बा खोल दी थी, गर्मी लाग रही थी। ये तो गलत कर दिया आपने। क्यों, गलत के है इसमें? चलो कोई ना, सूट भी उसाए सै, कोई दिक्कत ना है। अच्छा जी। आप कहोगे तो मैं दोबारा बांध आऊंगी। ना ना, रहने दो, फिर गर्मी लगेगी, के फायदा है। और मैं कोन चाहता कि मेरे हमसफर ने मैं इतना सा भी दुखी रखूं। ठीक सै ना, न्यू बताओ, इस शादी तै खुश तो हो ना आप? हाँ, मैं तो खुश हूँ। चलो। आप खुश हो? हाँ, बहुत ज्यादा। फोटो देखी थी, और कौन कहाँ फोन पे बात कर लिया करदे। और न्यू था, वीडियो कॉल तो आपने कदी करी कोनी। बोली, ना जी, फोटो देख ली ना, उसी ए सूं मैं तो। फिर अच्छा कोनी लगता ना, घर के भी न्यू सोचेंगे, भाई ब्याह तै पहले देखण लाग रही है। तो फिर क्या हो गया, फोन पे बात करया करदे। और जे घर आला इसा लागा था तो फिर फोटो क्यों भेजी थी? क्या तो पुराने सारे रीति रिवाज निभाने थे? कोई बात नहीं, इब तो हो गया अब जो होना था। अच्छा, न्यू बताओ, इब आपकी इजाजत हो तो इस चांद का दीदार कर लूं? आप हाँ को बोलो जी। शर्माओ हो, यानी कि मतलब कि हंस गए ना, तो आपकी हाँ ए है। सच में कति चांद का टुकड़ा आपका चेहरा है। और स्माइल तो और भी बढ़िया है। जिसा भगवान तै मांग्या था ना, उसा ए हमसफर मिल गया मेरे ताईं। क्या हो गया जी, ठीक हो आप? हाँ, ठीक सूं मैं तो, कुछ ना। और बताओ। मैं तो ठीक हूँ। अच्छा, मन्नै न्यू बताओ, वो दूध पी लेते। हे, दूध तो मन्नै अच्छा ही ना लगता। दूध पींदी मेरी उल्टी पड़ जावै सै। उल्टी पड़ जा? हाँ, और दूध तो है ना, कति सेधै है मन्नै। सेधै, कोई बात नहीं, मैं नींबू पानी ला दूंगी आप खातर। ना जीजी। मैं तो आपकी घर आली हूँ, जीजी तो बेबे नै कह्या करें। ओहो, जीजी वो कोनी जीजी कहूँ था मैं, जीजी। अच्छा। मतलब कि आपकी इज्जत में कहण रहा था। अच्छा, मुंह तै दो बार जी लिकड़ गया। हाँ, हो सके मेरे तै धोखा लाग गया होगा। हाँ, ओहो, आपका गिफ्ट तो ल्याया नहीं मैं, वो मुंह दिखाई के टाइम पे दिया करें। कोई बात नहीं जी, मन्नै आप मिल गए और मन्नै के चाहिए। हाँ, या बात भी सही सै, घणी समझदार सूं तो। ऐसी कोई बात कोन्या। अच्छा, न्यू बताओ। हाँ। रोटी ला दियो आपने? रोटी तो मैं खा ए ली थी, मेरे यार दोस्तां नै खुआ प्या के फेर भेज्या सै मेरे ताईं तो। आपने ना खाई थी? ना जी, खा ली थी मन्नै तो। अच्छा, कोई ना, आगे पूरी जिंदगी पड़ी सै, कट्ठे खाया करांगे रोज। सही कहो हो। हाँ, ठीक सै जी। और बताओ, आपके परिवार में कुछ सब सुखी शांति तै ब्याह हो गया था ना उड़ै भी? हाँ, सब बढ़िया हो गया। हाँ, आड़ै भी है ना, कोई दिक्कत ना आई थी म्हारै। अच्छा। क्या हो गया? घणे शर्माण लागे किमे? ना जी, ऐसी कोई बात नहीं है। अच्छा, ठीक, न्यू है जी, म्हारा भी छोटा सा परिवार है। बाबू तो चल बस्या था छोटी उम्र में, मतलब कि म्हारी छोटी उम्र थी, और वो भी देखो 42 साल का था बाबू मेरा जी, छोटी उम्र थी उनकी भी। कोई बात नहीं जी। और माँ नै बड़े दुखां तै पाल्या म्हारे ताईं, भाई सै, भाभी सै, माँ सै। देख, मेरी माँ की है ना, पूरी सेवा करनी है तन्नै। हाँ, आप चिंता ना करो, इब मैं आगी ना, मैं सारा घर नै अपना आप संभाल लूंगी। जुकर आप कहोगे, उस ढाल ए चालूंगी, कदे शिकायत का मौका कोनी दूं। ये तो जी कहण की बात हो है, आखिर में पति नै उस ढाल चालना पड़ै है जिस ढाल उसकी पत्नी चल्या करै। इतना तो ज्ञान हमनै भी है जी। मैं उन पत्नियां म्ह तै कोन्या जो आदमी नै अपणे अनुसार चलाऊं, बल्कि मन्नै तो आपके अनुसार चालना है, आपके रंग में ढलना है। अच्छा जी, चलो बढ़िया है। ताम मेरे रंग में रंग जाइयो, मैं थारे रंग में रंग जांगा। न्यू सै धणी भी रल मिल के चालेंगे तो सुथरा घर बस जाएगा और बढ़िया काम हो जाएगा सारा। ठीक है। ठीक है जी। आपके तो जी, यो कांगणा दूसरा है के? एक तो खोल दिया था ना, वो गुट्ठी गट्ठी से टाइम। हाँ, यो माँ नै बांध्या था श्याम बाबा का। अच्छा, जय श्री श्याम। अच्छा, आप भी श्याम के भगत सो? हाँ। मेरी माँ भी श्याम की भगत सै, और मैं भी जाया करूँ धोक मान खाटू श्याम का कई बार। अच्छा, हाँ, न्यू ही कहवै थी माँ, गठजोड़े की जो जोत लागेगी ना, उड़ै जाणा है, जब खोल दिए। ठीक सै जी। अरे, आपका हाथ अब देखो, मेहंदी कितनी खिल रही है। ओहो, आपने तो मेरा नाम भी लिख रखा है, रविंदर, रविंदर वर्सेस मोनिका। एक गाणा याद आवै जी आपनै देख के, कहंदे हो सुणा दूं? सुना दो जी। मोनिका, ओ my darling, इतना आया जी। अरे, या बात तो मैं पंडित नै बहुत पहले बता दी थी कि तेरी शादी अम नाम की लड़की होगी ना, उससे गेली होगी। और देख, उस पंडित की कबड़ी बात साची भी होगी आज। अच्छा जी, न्यू बताओ, आगे आपका पढ़ने का मन करे सै या इतना ही पढ़ोगे जितना पढ़ रहे हो? ना जी, न्यू तो मन्नै ना गाम तै 12वीं पास कर ली थी, बाकी माँ न्यू कहवै थी कि आगे पढ़ा लेंगे, आप कहोगे तो मैं पढ़ लूंगी, और न्यू कहोगे घरां रहना है तो मैं तो घर भी रह लूंगी। जी देखो, मेरी तरफ तै तो पूरी आजादी है, आपका मन करे पढ़ण नै तो पढ़ लियो, नौकरी लागण जी करे नौकरी लाग लियो, मन्नै कोई एतराज ना किसे बात तै भी। ठीक है जी। ठीक है जी, और बता दो जी, कुछ नई ताजा बतांदे हो तो। क्योंकि देखो जी, आज अपनी मिलन की रात है, वो बोल्या करें शुद्ध भाषा में सुहाग रात है। अच्छा, न्यू बता दो, आप इस शादी तै खुश हो ना? बहुत ज्यादा। अंधा क्या चाहे, दो आंखें। एक छोरा न्यू चाहा करे कि उसने बहुत सुथरी बहू मिल जावे, अर मन्ने तो एक अप्सरा मिली है, मैं खुश क्यों ना होऊंगा? ये बताओ, वादा करो जी, कदे साथ ना छोड़ोगे। जे मेरे पै कोई गलती हो जावे, तो बेशक मेरे कान खींच दियो, डांट दियो, बस मेरे तै दूर ना होइयो कदे। मैं वादा करूँ हूँ, मैं आपने कदे कोनी छोड़ूँ। ठीक है जी, मैं भी वादा करूँ हूँ कि इस जन्म नहीं, सातों जन्म आपके साथ ही रहूँगा। ठीक है? ठीक है जी। ये शायद बोलो बुलाओ, आवाज आवे मम्मी की, मैं जाऊँ एक बार? हाँ। ठीक है। ठीक है। न्यू तो परिवार तो बहुत अच्छा मिल रहा है, और ये भी अच्छे हैं, खूब अच्छी अच्छी बात करे हैं, पर मेरे बात समझ में ना आई, ये अजीब सी हरकत क्यों कर रहे थे आज? पता नहीं ज्यूकर मोनिका के सोचण लाग रही है, ऐसा थोड़ी होया करे। पर मन्ने ऐसा लागे बेरा ना कुछ तो गड़बड़ पाओगी, लेकिन इन्हें बताई भी कोन्या। ये हाथ ने अजीब तरीका तै करे थे और किमे किमे बोले थे। ज्यूकर एक बधाई मांगण वाली करया करे ना, ऐसा नहीं हो सकता। हो सके तेरे ते धोखा लाग रहा हो। हाँ। आगे जी आप। हाँ, कुछ ना, वो थोड़ा सामान के बारे में पूछे थे, कड़े धरा है। के सोचने लगे थे आप? तो गहरी सोच में जा रहे हो। ना, ना, मैं तो किमे ना सोचूं थी, मैं तो घर के बारे में सोचने लग गई थी बस मैं। ठीक सै जी, सो जावां? हाँ, सो जाओ। सारे काम बढ़िया ढाला निपट गए, बस एक चिंता हो रही है। क्या की? रविंद्र की। रविंद्र की चिंता होगी? इब तो आएगी, वा संभाल लेगी अपने आप। संभाल तो लेगी, थमने बेरा तो सै, कोडो बहू इसी हरकत करण लाग जा, किसे का समझ में ना आवे, है के सै। दवाई डॉक्टर तै आपां ने दवा ली, झाड़ फूक आपां ने करवा लिए, पर उसका तो राम जाणे के सै अर के ना है। कदे बहू की गेल लड़े खामखा। या तो सोचण की बात सै, बाकी मन्ने तो माँ ने कई बार कह ली। के? माँ इसकै हवा लग रही है कड़े की, अर माँ मानदी कोनी। न्यू हवा क्यूकर लाग्या करे? न्यू लाग्या करे, जद लग चल, बड्डे बुजुर्ग तै मन्ने भी सुणी अक हवा लाग रही हो तो कम से कम बबकारे तो सही, बोले तो अपने मुंह तै कि कौन है, के है, के चाहिए, के ना चाहिए, क्यों इसके पीछे पड़ रही है। तो ये चीज तो होया करे। फिर इसका तो, अर हवा लगी होगी, ये अटपटे सौदे थोड़ी करया करे। ये अटपटे सौदे होया करे हैं। जद हवा का जोर हो ने, खुद ने बेरा कोनी पाटे, वो करण के लाग रहा सै। बेरा है ना, मन्ने तो आज तक कदे इसा अपने घर में देख्या कोनी। अक इसा किसे गेला होया, मैं तो न्यू कहूँ भगवान आगे भी किसे गेला कुछ ना होण दिए। पर इसका तो डॉक्टरां की बीमारी के लागे, कोई नस नस इसी पावेगी जो कै तो ब्लॉक होई पावेगी, अर नहीं कोई खून खान का कोई थक्का बन जाया करे, वो बण्या पावेगा। ओ, रुक जा डॉक्टर रामलू, तन्ने बेरा पाटेगा, धब्बा हो रहा है, किमे हो रहा है। वो देख ले पीछे सी, चाचा बीर सिंह के वा बहू थी, कूकर मारया करदी उबाले, कदे निन्ने बाल, कदे न्यू हाथ, कदे किमे, मार के गेर दी थी उसने आपकी सासू तो। तो फिर उसका तो बेरा था ए, उसका तो ऊपर ही हो रही है। अर वा तो उसके पीहर ते चाल रही थी उसकी गेला। इसका कौन सा पीहर हो गया? यो तो आड़े ते इसका किमे हो रहा है, थोड़ा गोडे ते दूर रही है, दुख सै। तो एक बात बता भारती तू, जै इसका धब्बा हो रहा, जै नस ब्लॉक हो जा रहा, तो यो न्यू करा रहा? बेरा लागे है, म्हारे गांव में है वो। तू जाया करे जब जड़े गाड़ी खड़ी करया करे। अच्छा। वो चाचा, उसकी नस ब्लॉक हो रही थी, वो भी न्यूए सांग करया करता। हाँ। गर्दन की नस ब्लॉक हो रही थी। हाँ, वो तो नाड़ ना मारया करता न्यू। नाड़ ना मारया करता था, उस बोल्या भी तो और किमे करता, उसने समझ में ना आया करती के बोला, म्हारा तो समझ में कोनी आवे। उसका तांदुआ था जीभ में, जद बोल्या करता वो। तेरे तो समझ में आवे कोनी किमे, ना माँ का आवे, ये टिंगर की जिंदगी खराब हो जाएगी। अरे वाह, बढ़िया भी। कोनी, टिंगर की कोनी, टिंगर तो थारा ठीक सै, जिंदगी तो बुढ़िया की खराब होवेगी ना, जब उसने इन चीजां का बेरा लाग गया। अर बेरा ही कोनी के, न्यू भी तो ना लागता। अब कौन सा टाइम ठीक जा अर कौन सा गलत हो जा है। हाँ। जब उसने ये हरकत देख ली। तन्नै तू बता देगी उसनै, उसनै तो कोनी बेरा पाटै कि इसमें दिक्कत सै, लेकिन तेरी जबान है या डटै कोनी, या उसका खुल जाएगी। मन्ने के कही है, मन्ने क्यों डाटण लाग रहा है? हाँ, तो तू गाण लाग रही गाथा सी। हाँ, तो फिर तेरे तै बताऊं, आपस में बात भी ना कर सकते इबे। हाँ, तो आपस में वो कह दिया कि मन्ने बोलणा कोनी। 1 मिनट लागै इस लुगाई नै, मुंह सुजा के बैठ जाएगी। हाँ, तो फिर? नू तुम्बा हा मुंह कर लेगी अपणा। फिर तुम्बा हा मुंह के करण की के बात है इसमें? तू बोले इसी ढाला है, इब जिसे सवाल करेगा उसे जवाब दूंगी मैं। अपणा ना दिखता तन्ने। दूसरे के मान लिया करे। तू भी मान लिया कर तो। खुद की गाथा ना गाया करे। तो तू भी मान लिया करे, तू भी नू सोचे जा 24 घंटे बस या मेरे बस में रहै, मेरी बात मानने। यो कुणबा तो बस नू ए नाम नाम का सै। और किसकी मानेगी तू? पड़ोस में तो एक आदमी बिठा लिया हूँ, उसकी मान लिए, मेरी ना माने तो। ब्याही मेरी आ रही है, और किसे का रही तू? फिर ब्याही आ रही हूँ तो क्या हो गया, जिंदगी तो मेरी भी सै। हाँ, तो जिंदगी है तो मेरी गेल होगी तेरी जिंदगी भी। फिर तेरी गेल जिंदगी है तो सांस भी तेरे तै पूछ पूछ के लेऊं मैं। मन्ने सांसां ही कोनी कही, मन्ने बातां ही कही सै। जो कहते हो ना, यो भोका है, माँ के स्यामी एक एक घंटा ला दे, चपड़, चपड़, चपड़। हो जा, मैं घणा मत बुलवावे, ठीक सै? हाँ, देख, या बात ही भाई सै ना, चाहूँ मैं हूँ, तू चाहवे है, जणु मेरी आंगलियां चाले, यो सोमबीर इतना आसान दी तो कोन चाले, खुद के चलावेगा। अर म्हारे घर में तो मर्दां की चाली सै हमेशा। बात करे है या। बोली आई बे। ओ भगवान, मन्ने ना हो लिया के सासम सास है। ओ तेरी की, इतना बोल गई, भी नू कहा है, बोल, मन्ने तो बोलण कोन देती। आधा माणस तू भी। एक बात बता। दो पूछ ले, पर राजी तै। राजी तै ही पूछूं। पूछ। हंस के पूछ दूंगा। पूछ। अच्छा, नू बता। मना के है खाण का? ये मीठा खा खा के यार, मेरा तो स्वाद सा बिगड़ गया। चटनी बनाऊंगी मैं तो आज। लहसुन घेर लिए फिर बढ़िया से। छील दिए तो बैठ के। तो तू छील लिए, तू मामा के जाओगी? क्यों मामा के क्यों जाऊंगी? मन्ने घर में काम कोनी? हाँ। और नई बहू आई है, उस पर काम करवाऊंगी मैं। शर्म तो ना आती होगी? हाँ। तन्ने नू दिखण लाग रहा कि इसकी फिरकी बन रही है सारे काम में, या अकेली मंडी रहवे है। आप तो अड़ा के पड़ जा है, कूणा ढूंढे है, अब मन्ने कोई देखता कोनी, पर मेरी नजरां तै ना बचे तू। अरे भगवान, हाँ। तन्ने कौन सा काम करया रे? मेरी बेबे आ रही थी, बुआ आ रही थी, उनने करया सारा काम, तो उनने डिगाया सै। चाल, तू तो भीतर जाके चाल, ले माँ तै पूछवाऊं, ले माँ तै पूछवाऊं, मन्ने कितना काम करया है। करया। बेरा लाग जावे तमने। हाँ, मैं तो एक काम कर दूं, कह दूं तेरे ती, ब्याह में वो बाल्टी ठाए हांडा है तू, ही फलाणे तै नू करके आऊं, ही दिकड़े तै नू करके आऊं, हलवाइयां धोरे तै ना लिकड़या। ठीक है, तो अड़ा चाक का भी काम मन्ने करया, के नाम है, सामान दिखाणा था, ल्याणा था, वो आगे तै जो आया था, वो कड़े धरवाणा, वो सारा मन्ने करया। बान, तेल, के कितने काम थे बेरा के, सारी रिश्तेदारी संभालनी आसान बात है? और तेरे बुआ का लोग संभालेगा इन रिश्तेदारां ने, और मन्ने भी तो संभाले थे। बुआ छन्नो का लोग बैठ गया था उसके उरे, "आजा फूफा, आजा फूफा।" मैं तो हार लिया था उसने संभालता संभालता। आहा हा। बहुत तंग पाया, वा इतनी लंबी बोतल ल्या के भी तू ही दिया करता। ठीक सै, जब तक तेरे तै नू कह दी थी, कोई भी बटेऊ आ जाइए, चाहे कोई भी रिश्तेदार आ जाइए, ब्याह में दारू मत लाइयो। पेटी ल्या के धरी सै, जिसने भी एंजॉय करना ना, वो परले प्लाट में जाके बैठ जाइयो। फिर क्यों जोर आया तने? इसी होया करे के खातरदारी? ये ब्याह ठाणे होया करे हैं, जरा बटेऊआं की इज्जत होया करे है। हाँ। जब उनकी इज्जत ना करांगे ना, तो म्हारी कौन इज्जत करेगा? रहण दे, तने तो बतेरी इज्जत करी तेरे फूफा फूल सिंह की, वो तो फिर भी नुआ गया झोला ठा कै ने। ले मेरे तो चार लाडू देओ ना, तो दे दियो, ना तो इन्हें भी खा मरियो। उसके तमाशे खत्म ना होए, अर गेल वा तेरी बुआ। क्यों? तेरली बाण भी आ रही थी, वा भी चप चप बोल रही थी, मन्ने धमकाई दी, वा भी गई ना रूस के, क्यों गई? वैसे तेरी तो घुमा फिरा के आंगली ना मेरे कुणबे पर जावे सै। वे तो रिश्तेदारी में ब्याह में आ रहे थे, और तेरा फूफा उनके तो खुद के भतीजे का ब्याह था। फिर? फिर? उन्हें ना समझ में आवे थी। हाँ। अक किसके ब्याह में आ रहे हो तम? इब करना तरफदारी तने बताऊं। हाँ, पक्की चंडाली है तू। हाँ, चंडाली है। कोई नहीं किसी की। तू भी ना मानता अपनी गलती। हाँ, मैं क्या तो मानूंगा मेरी गलती? मैं क्या तो मानूंगा? मन्ने तो हर माणस की इज्जत करी रे, थारे घर तै आए थे उनकी भी इज्जत करी। मन्ने भी सारे थारी रिश्तेदारी की इज्जत करी है, ठीक है? मैं अपने घर का ना बिना संभालू के। असल में तो मैं दुखी हो गया ना कि मेरा पूरा कुणबा आ रहा था, मैं उनकी गेला 2 मिनट हंस बोल के ली, तेरे तो नू हो गया बस, या तो इन्हां की गेला बैठी रह, काम तो कोई करे ही कोनी। तन दिखा ना था कोई काम करण आला, समझ गया? संभाल दिया काम। अपने घर क्या इज्जत करी तने? मन्ने नू कही तेरे चाय बना देने खातर, बट गत्ता रे तरते ना, मेरा भाई आ जाएगा, आपे बना ले जाएगा। वो क्या बैठण आया, काम करण आया? दिद कोन दिखती या बात तने? इबे घरां जा, पता फोन करे, बोले म्हारी इज्जत कोनी हुई। मेरा भाई तो फिर भी चा बना लेगा, अर तेरी बुआ का, तेरे फूफा का के करे? कहूं तै कर कर के दे पाछा भी, उनके नू तमाशे बाजे थे, उनका के कर ले? हाँ, तो हमने पूछ कोनी करी। वो तो कोनी। तू दादी बन गई एकली। ले, जिसकी पूछ ना करी ना, वे तो बेचारे आप चा बना बना के पी के गए हैं, और जिनकी पूछ हो रही थी, उनका तो पूछा बड़े नू उठ के गया है सीधा। अरे, जिसने चा बना के पी थी ना, वो उस टाइम पर तो बना के पी गया, लेकिन घरां जा पाछे उसने जो ढंढोरा पीट्या है ना, जो मेरे धोरै फोन आया है, मन्नै बेरा है। रहण दे, हंसी मजाक में कह दिया होगा, ऐसा ना मेरा भाई, ठीक है? तन्नै तो बस बात पकड़नी हो, कोई इतनी सी बात कह दे, हाँ, थारे घर क्यां नै नू। तेरा भाई, अरे इतना शरीफ है। अरे तेरी रिश्तेदारी इतनी शरीफ है, वो तो बहुत सूधी आ रही थारे। गुणां का फर्क हो सै, सब में गुणां का। थारे घर के गुण देख ले अर म्हारे रिश्तेदारी के गुण देख ले। मेरा फूफा आ रहा था, सारे काम आगे बैठा बैठा करवावै था, बेटा यो उरा करणा है, यो उड़ा ले जाणा सै, जै एक भी चीज भूली हो, उरै तै बरात गई थी, बरात जाण तै पहले कह दी थी, बेटा यो सामान डालना है, अर उड़ै जा पाछे एक भी चीज का नू होया हो, भाई यो सामान कोनी लेके आए था, तो बता। ओ हो हो हो, तेरा एक और बात, फिर तेरे भाई का ब्याह था, तेरे बुआ फूफा ही काम आओगे, उसमें म्हारी रिश्तेदारी की के बात चालेगी? फिर नू कह दे, क्या कौन चाल रहा है? आगे वे आ चौधर बन रहे थे, वे चौधरी बन रहे थे। एक बात बताऊं? अरे, एक बात, इज्जत की बात है, तुम्हारे घर क्यां नै सिखा रखी है, जब तेरा ढूंढ बस रहा है, समझ गया? अर नहीं तो थोड़े दिन पाछा देख लूंगी, दूसरी बहू और आएगी, बाजेंगे ने बर्तन, तेरी माँ नै बगाया करेगी चोटी पकड़ पकड़ के बाहर, जब बताऊंगी। हाँ, मेरे जिसी बहू ना मिले, अगर थारे पूरे कुणबे नै संभाल ले, मेरे जिसी बहू ना मिले, तू मत कहवे, ठीक सै, तू मत कहवे। जाके रोटी खा ल्याओगी बस। भर तो गया होगा पेट, ये भी किमे कसर रह रही। अरे जाओ, कोनी जानती तू सुसरी, बात पे बात मारनी आवै है ना, चुप होवै। किमे खाण का ल्याइए, अर सब्जी बना राखी, कोनी बना राखी। गोबर ना खाया जा थोड़ा सा। रुक जा, खुआऊंगी तने। हे परमात्मा, दाऊं दगड़ दगड़ काम करै, हाल होगी, माँ तो तत्ती रोटी मिल जा खाण नै। माँ। हरकती। हाँ बेटा। न्यू बता, नरसिंह का न्यूंदा कोनी दिया था के? हाँ रे बेटा, कह के तो आई थी, वो थोड़े से रूस से रहे थे, कोनी आए के वह? हाँ भाई, बुलाणा दे था, बोला भाई हम गेलड़ी बातां तो भूल गए थे, और आऊं भी ब्याह में, और न्यूंदा ना दिया था मैं। ए बेटा, मैं कह के आई थी, जो उसकी लुगाई थी, तन्नै बेरा लुगाइयां के पचोले इसे होया करै, हम कोनी आवां, कर ले तू, ये थारे बिना हम ना सर जाएगा, म्हारे बिना तम ना सर जाएगा, हम आगे टाल कर देंगे भाई, तन्नै बेरा सै, और वो मिल्या ना था। तो मुखिया कौन सै? नरसिंह सै, उस तै कहने दी सारी बात। भाई नरसिंह घर नै कोनी था, इतना टेम मन्नै ना था। तो म्हारे तै कह देंदी, मैं जानदा। इब मना लिए ना, इब पहुंचाए उनका लाडू। फिर इब के मना थे भाई। चलो ठीक सै, किमे हो गया था। अच्छा, न्यू बता। ये देख, ब्याह भी वाला सारा काम हो लिया सै, और तेरी ड्यूटी संभाल ली। हाँ, तड़कै जाऊंगा ड्यूटी पे। फोन फान आया सै के तेरे ऑफिस तै? फोन तो आया था, और ऑफिस वाले सारे आ गए थे ब्याह में, बढ़िया हो गया था काम। ठीक सै, वो थोड़ा एक जना तो पी पा के हुड़दंग कर दिया था आगे बरात में, फिर वो समझा दिया था, टिक गया था फिर। चलो भाई, वो आया करे, एक आधा तो चढ़या करे इसा रंगीला, नू बिना रौनक भी ना लाग्या करे ब्याह में। वो तो सही है, ठीक सै भाई माँ। मैं तो न्याल होगी, बहू भी सुथरी आएगी और काम भी भाज भाज करे सै। देख, तड़के रोटी आज उसे ने बनाई थी, वो हलवा उसे का हाथ का था। अच्छा, वो तो सुन सामान भी आ गया ना शायद, पहले रसोई का करवा लिया, वो मन्नै दे दिए 1100 रुपये। अच्छा, तो वो अपने घर आए रहने से रुपये, वो की छाती पर के ले जाएगी ते? बेटा न्यू कहा करे, सोभ्या तो होए सै। हाँ, ले तो मान सम्मान हो रहा, वो तो करना पड़ा है, वो तो कोई दिक्कत कोनी। ठीक सै भाई माँ, अरे एक काम करूंगा, ये तो ऑफिस में लगातार जाना पड़ेगा, इस महीने छुट्टी ना मिलेगी मन्नै फिर। एक तो ताती रोटी घलवा ले जी सवेरे दोपहर में थे। तो पहले मैं सीली रोटी ले जाया करता, अरे क्या तो भाभी बना दिया करती, क्या तू बना दिया करती। अरे पहले वा भाभी खेत खेत का काम में और घर का काम में ज्यादा उलझी रहा करती, तन्नै न्यू सै कहण जोगा हो गया, हैं? अरे तो मैनेजर न्यू कह था, भाई देख तेरे खर्चे बढ़ गए हैं, इतना प्रमोशन भी कर देंगे। माँ ठीक सै, पग फेर बढ़िया हो गया। हाँ बेटा, कह्या कर बाजे बालक का तो इसा पग फेर घर में हो। अरे, वो इसा मरसोट हो गया। क्या कहती है माँ? माँ, क्या हो रहा तेरा? कुछ ना हो रहा, मैं कद कहूँ किमे हो रहा है मेरा। अरे, तन्नै बोलूं सूं। तो माँ, मैं सुणन तो लाग रहा हूँ, मैं के बहरा हो गया? के बहरा हो गया, के बहरी होगी, के बात सै, तू इसी इसी हरकत क्यों करया करे? क्यों करया करे? किमे ना, माँ, ये चूड़ी काढ के दिए, पहरूंगा मैं। पहरूंगा मैं? तू चूड़ी पहर के के करेगा? हे माँ, हरा हरा रंग देख कितना बढ़िया लगे है। और देख, चुनरी भी बढ़िया है। ये देख, ये पहरूंगी ना, अब मैं पहर के छम छम नाचूंगी। ये देख। हे भगवान, के करम जागे सै। ए माँ, यो गला दाम करिए, दाम करिए। हो रहा सै, या मन्ने दे। क्या हो गया माँ, छोह क्यों आ गई? अरे छोह में के आगी? तू तो माँ इसी बात करे है, जणू तो मन्ने इसके तुम्हें लगा दिया हो। रविंदर। के सै माँ? अरे होश में हो जा ना, ये चलत्तर बहू का करेगा ना, बस डटे ना की। फिर क्या हो रहा है? डटे क्यों कोनी? अभी के मैं कहूँ उस टाइम। बेटा, तू ठीक ठाक तो सै ना? हाँ माँ, कती ठीक सूं, देख रही थी। तो तू ये इसी हरकत करा था कि तेरा किमे दुखा सै? ना, मेरा तो किमे ना दुखदा, बस थोड़ा सिर में दर्द तो था ही, न्यू था भाई, काम का बोझ था, किमे बढ़त तो हो जाए। बेटा, तू मन्ने एक बात बता। तन्ने किमे भुंडे सुपने आवे सै? सुपने? सुपने तो ना आंदे मन्ने इसे। तन्ने किमे दिखे सै? हाँ, एक चुड़ैल तो दिखा है। चुड़ैल? हाँ, थारी बहुड़िया। सत्यानाशी। खवा तो दिखदी अच्छी। हाँ। वा दिखनी चाहिए। और किमे ना दिखना चाहिए बस। चलो। ये डर सै। क्या हो गया था ऐसा? ताम इतने घबरा भी रहे थे। के बेरा, तू बेटा, मेरा तो जी पकड़या गया था, कदे कदे इसी हरकत करन लाग जा सै। अरे माँ, ये देखिए, म्हारे बाबू तो सही कोनी, बिना काम तो चूड़ी पहर रखी, शोभा नहीं है। बेटा, एक दो है, सुन, सुन। ये तेरे मामा पहर राखे थे, ये पहरनी तो पड़ेगी। ये उनका सोना चांदी का तो दोष कोनी था, वो कांच की पहर माँ, एक काम करिए, या चुन्नी है ना, किसे ते ना दिए, तेरे पास ही खिल रही है। और बेटा, देख, मेरे पीहर तै आई थी, हर वा ए बात चलाई। पीहर की तो न्यू कहा करे, कोई चीज हो, अच्छी लाग्या करे सै। हाँ। अरे वो तेरा मामा न्यू कह था, एक बार बहू ने लेके आ जाएगा, हम रोटी राटी कर देंगे। माँ, इब तो मैं बताई सै, एक दिन छुट्टी ना मिलनी मन्ने, इब तो न्यू कहूँ जाके आणा पड़ेगा। एक काम करूँ हूँ, आज जाऊँ फिर, और शाम ने उल्टे आ जावांगे। 2 घंटे जाण के, 2 घंटे आण के, 2-3 घंटे रुक जावांगे, और छेती तू चाल पड़िए, वो कोठार बाहरण आला सुन भी हो जाएगा। ठीक है, तेरे दिमाग में के गोबर बड़ गया? कोठार बाहरण तो तेरे सासरे जाएंगी, और तेरे माम्या के तो मैं भात मोड़न जाएंगी। ए माँ, इतना ज्ञान तो सै मन्ने भी। फिर देख, ये रिश्ता मेरे मामा ने करा था, और जो मेरी ससुराल सै, मेरे मामा गाम तै 5 किलोमीटर दूर सारी सै, दोनों काम निपट जावें एक गेड़े में। न्यू कहूँ था मैं तो, पूरी बात सुनी कोई नहीं, पहले थप्पड़ मार दिया माँ। तो के थप्पड़ पे तेरा मरा सै तू? ठीक सै माँ। ठीक सै माँ, तैयारी कर ले जान की, उल्टा भी आणा सै फिर अपन। बैठी रहो पूरे दिन खाट पे। हे भगवान, हे परमात्मा, कर इस छोरे की रक्षा। बस्या बसाया ढूंढ उजड़ जागा ना। मसां हाथां जोड़ के तो यो ब्याह सै। अर जब ये हरकत उसका गैल करेगा तो लुगाई न्यू कह देगी, मैं तो लुगाई का लुगाई ब्याह दी। के बनेगी देखी जाएगी। जीजी, एकली क्यों लाग रहे हो? ए, मोनिका आ गई थी। हाँ, अकेले क्या देते? रसोई के काम में के वो करना है, बताओ, चाय पानी बनाने में कल एक बार गैस साफ कर दूं और फिर बना लूंगी। पहले मैं कर दूंगी। कोई ना, ये तो हो गया। तन्ने बेरा ना लागे इसका, यो टूट रहा सै, इसमें अटकल कोनी आवे तन्ने। और फिर यो चूल्हा बर्तन लाग रही है, तो दीदी टूट लिया ही है, वो नया काढ लेते, वो के काम आओगा? कोई ना, तू रेंची होकर बैठ, ले। काम तो नुए है, चालता रहा करे, सामान कदे टूट जा, कदे नया वो हो जा। और जब तो यो चाल रहा है, इतना चला लिया, हाँ, बाद में काढ लेंगे नए ने भी। ना जीजी, मैं तो नुए कहूँ थी, खामखा दुखी होने लग रही इसमें। दुखी की के बात सै? दाऊ काम करे कि यो के नाम सै, इसने के बोल्या करे, यो जाला तो टूट रहा है इसका, और आ जाएगा, 50-100 रुपये लाग जाएंगे। ये तो दाऊ गैस बढ़िया है, तन्ने बेरा के तेरे दहेज में मिली थी या। सही कहो। अच्छा जीजी, एक बात पूछूं? हाँ, पूछ। मैं न्यू सोचूं थी, बूझूं, रहण दूं? के बात होगी? पूछ ले। ना, जी ना लाग रहा? ना, जी तो लाग रहा है मेरा। और तेरे जे, आप जिसी जिठानी मिल गई, तो जी क्यों ना लागेगा? कोई ना, तू मन्ने तेरी ए कह लिया, तू लगा लिया। कोई बात जाएगी। बड्डी थी ना, इसलिए आप कह दी। कोई बात ना। अच्छा, मैं ये दिन आप के सोचोगे? के सोचना है, के बात होगी? मन्ने थोड़ा ना इनमें अजीब सी हरकत लागी। अजीब सी हरकत? हाँ, ज्यूकर ये बात करे ना, तो मन्ने अजीब ढाल करया करे। किमे कोनी इसकी आदत सै या। ये आदत शुरू तै ही है, अक मेरे आए पाछे हुई है? तेरे आए पीछे क्यों होगी? बल्कि तेरे आए पीछे तो और दूनी होगी, इतनी सुथरी बहू देख के ना किसे की भी जुबान फिसल जा। बाकी आदत सै या बचपन की इसकी। न्यूए मंडे रहा कर। माँ तो न्यूए बताए जा करती माँ तै। मैं आई थी यो जब बेबे न्यूए था। अच्छा। मन्ने भी पूछी माँ तै, मका माँ यो न्यू क्यों कर रहा है? ये तो बचपन तै ही इसा सै। बेरा ना बेबे, मन्ने तो ऐसा लाग्या जुकर दिमाग में अजीब से ख्याल आवे है मेरे के भुंडे भुंडे जो ख्याल आया करे ना, बड़ा हाथ न्यू करेंगे, न्यू करेंगे। किमे कोनी, बताण तो लाग रही, बचपन में तै पड़ी होड़ आदत सै या, माँ जाया करती उड़ै सत्संगा में। हाँ। ठीक सै, नाचण कूदण का इसने शौक था। अच्छा। हाँ, अरे माँ नाट देती तो घरां आकर ना भटक्या करता यो। फिर भी जीजी। अर वा ना किसे किसे की आदत ना लुगाई तै ज्यादा बढ़ जाया करे। ना जीजी, बचपन तक तो ठीक था, नाचना गाना, सत्संग में बैठना, लेकिन इब बड्डे होके ना तो उसके मेरे ही घणा धोखा लाग रहा हो। तू न्यूए खामखा जो उल्टी सोचण लाग रही है, बाकी इसी कोई बात कोनी। और जब हो भी गी तो देखी जागी, भगवान की दया तै फिलहाल तो इसी कोई बात है कोनी। ठीक सै, आपने तो मेरा मन का ना जो बहम था ना, वो भी काट दिया। काटना है, मन्ने भी न्यूए काट्या था, तेरी नी, तेरे मन में बहम तो आए पीछे होया सै। मैं आई थी जब मन्ने देख्या था ना, यो जब मन्ने देखण गए थे, उड़ै भी यो न्यूए लाग गया था करण। मैं मखा माँ ना कराओ इनका घर में ब्याह, बेरा नहीं इनका क्यों हो रहा है, क्यों कर रहा है। तो फिर बाद में मेरी, मतलब माँ ने बताई, अर बेबे इसका तो नाचण का शौक रहा करता बचपन में, खूब नाचा कूद्या करता। अरे कदे कदे ना झटका सा मार जा, मत लाग जाऊं वो कर। वा ए बात सै। ठीक सै, ले मैं कासण मांज लूंगी। ले तू कासण तू मांज ले, मैं इतने चा चढ़ा दूं, हैं? ना, चा भी मैं चढ़ा दूंगी फिर। फिर मैं क्या करूँ, शीशे में चढ़ा दी मैंने। बस थम, मन्ने तो बैठ के अच्छी लागोगी। अरे मैं आगी, सारा काम मैं आप संभाल लिया करूंगी। तू तो काम संभाल लेगी, पर तन्ने माँ का बेरा है के मेरे सिर पर खड़ी होकर न कहोगी, ठाडू कोन बोलै, बस छोटी बहू आगी, इब क्यां नै हाथ लगाओगी? बस आगा पाछा छोटी बहू हांडै है, ठाट हो रहे। कोई बात ना बेबे। नू बोलेगी ना तो वो टोंट लागे, ना वा नू कहवै अक मैं तन्ने धमकाऊं सूं, और राजी की राजी बोल जाएगी और बात की बात कह जाएगी बेबे। ठीक सै, मैं कासण मांज देती हूँ। कासण तू मांजा, मैं इतने चा चढ़ा लूं, चा तू पी कर ना फिर करेंगे रोटियां की तैयारी सांझ की। चीनी का डब्बा कड़ै है, पूछना पड़ेगा यो भी। बता, आई कहवै तो सही है सै या। और मन्ने भी ना बेरा ढंग तै, तो कह तो ली इसतै कई बार, डॉक्टर तै दिखा लो, डॉक्टर तै दिखा लो। इसने कह देते ही झूठ बोलेंगे कि मन्ने खुद नै ना बेरा यो इसी हरकत क्यों करे सै। भगवान, तेरी लीला है तो तू ही बचाओगा। म्हामनै ना बेरा, संभाल लिए। या बन्नो तो तन्ने इसकै ल्या के बैठा दी। इब या इसके सवाल है, इसके सवालां का जवाब कौन देवेगा? मेरी तो हिम्मत ना है, तू देख लिए। 50 कह दिया मुँह ने। सै के कोई घरां? हे अम्मा, हे मेरे राजा, आजा कोई तो बाहर। कोई ना लाग रहा। के चाल रहा भाई यो? क्यों म्हारी बेइज्जती करवांदा हांडै है? तन्नै शर्म आंदी होई किमे? हाय भाई, के बेइज्जती होती इसमें? यो हाथ नीचा कर ले। हाथ नीचे तो सै, के सिर पर धर रही हूँ मैं? हे भगवान, खा लिए स्टिंगर ने भी। तेरा ब्याह हो रहा सै, नू बेरा है के तन्नै? और जब उसने या बात देख ली ना, तो उसका मन में के बीतता, तन्नै बेरा है? के देख ली? किसने के देख लिया? किसने के कह दिया? समझ में कोनी आंदी तेरे पे। भाई, तू म्हारे बरगा पाठा है, शर्म आ ले किमे तो। हैं? यार। है भाई, तू तो कति मुआ है। हैं? कौन मानना है? मान रही हूँ मैं तो, मैं क्या कहूँ तेरे ताई? मान जा, मान जा तू। मन्नै नू करा फिटिंग रे। शांति तै घरां रहा कर, घर तै बाहर ना लिकड़्या कर, सीधा ड्यूटी पर जाया कर, ड्यूटी तै सीधा घर आया कर। हाय भैया, मैं तो मेरी ड्यूटी करण लाग रही सूं, तू है खामखा भड़क रहा है मेरे ऊपर। तेरा हुआ के है? किमे ना होंदा, तू जा, तू जा, तेरा ऑफिस संभाल ले, हैं? अपणा घरां चालणा है, ठीक सै, पूरा गाम में म्हारी बेइज्जती करवांदा हांडै तू। रविंद्र। हाँ भाई, तू चाल घरां, आड़ै हाथ पकड़ी क्यों खड़ा है मेरा? के था भाइयो? अरे ऑफिस में जाणा था मन्ने यार, तन्ने आड़े रोक लिया। ताड़ क्या था खड़ा कर रखा, मेरे ते नहीं होता। मन्ने रोक्या है के? अरे भाग, क्यों बेइज्जती करवान डाल? अरे भाई, ये न्यू लगाए जो न्यू हाथ ना मारा। अरे वो मेरे भाई, देख मेरा पारा हाई हो रहा है, सीधा सीधा घरां चाल पड़े। भाई, ये लुगाई न्यू न्यू हाथ ना मारे, ठीक सै? लुगाई आई जो मैं हाथ मारूं हूँ, तू मारा है। मैं तो दाऊं खड़ा हूँ, देख ले तेरा आगे। तू मर्द जात सै, अर तू औरत बन के दिखाण लाग रहा, पूरा थेड़ी बजाण लाग रहा ये। कित बजाण लाग रहा हूँ थेड़े, कित मैं सलवार सूट पहन रहा हूँ, बावला बावला हो गया के तू, न्यू बता दे ना। या लाली लिपस्टिक क्यां तै लगा रहा भाई साहब? लाली लिपस्टिक? ये किस टाइम लग गई मेरे? हाँ, या बात तो हमने कोनी बेरा पड़दी, या कद में को लाग जा, कद में को उतर जा है। भाई, मन्ने कोनी बेरा, मन्ने ऑफिस में कोनी जाण देगे, तू आड़े बातां में टाइम खराब करण लाग रहा है मेरा। तो पहला तो घरां चाल, अर घर तै फिर ऑफिस में चला जाइए। तो घरां जाके तो ऑफिस में जाऊंगा, बैग लेणा सै, टिप्पन लेणा सै, ड्रेस बदलनी सै। आजा, चल तो मेरे गेल चल। अर कड़े भी खड़े हो, क्यों मार बेइज्जती करा? अरे टिंगर, चाल पड़े, क्यों मेरे नास का जड़ बंधवावा हो रहा तू? राम राम ताई, 10 का दे देना। शर्म कर ले। हाय, जनानियां पै ठाक रहे कदे है, कालिया नाग। चल, उतर, चल। ए निशा, चैन सा हो गया। इब तो एक बात तो होगी, तन्ने भी घणा ही सुख हो गया है ना? तेरे की ढाला पां तो कोन दबवाती माँ मैं घंटे घंटे। हाँ, इब दो दो बहू आ रही सै। अर तन्ने तो बाण पड़े रही सै, शुरू में तेरी माँ ने न्यू कही थी, पां दाबिए तेरी सासू के, कड़ दाबिए तेरी सासू की। फिर एक दिन भी ऊपर नहीं होता पता। सही कह सै। Our new बता बेटी, तेरा जी लाग गया कि ना? हाँ माँ, मेरा तो जी लाग रहा है, अर तेरी गेल्या और घणा लाग जे है। हाँ बेटी, बस न्यू ए हंसती खेलती रह। अर देखे, कहा करे ना, बड़ी जिठानी काढ़ी कार अर वाए लकड़ी आरम पार। इसने तू काम एक आधा ना आवे ना, तो सिखा दिए। मन्ने कड़े सिखाण की जरूरत पड़ेगी माँ, मन्ने तो न्यू कहे, दीदी आप बैठ जाओ बस खाट पर आराम तै, मगाऊ माँ का ना बेरा तन्ने, वहाँ बैठा देगी बढ़िया ढाला। भाभी। ए, मोनिका। राम राम बुआ। आ जा। नमस्ते भाभी। हाँ, नमस्ते। जिंदी रहो, जिंदी रहो। सदा सुहागण रहो। और हाँ, ठीक ठाक है। और बुआ, ठीक हो आप? हाँ, मैं ठीक हूँ। अब अपनी बताओ। हम भी बढ़िया हैं। बढ़िया सै। बस लाग रहे थे अपना सासू को पत्ते फोड़ने। सही है, सेवा करनी थी, अच्छी बात है। फिर सेवा तो करेंगे, सासू भी तो म्हारी जैसे है। हाँ, सेवा बतेरी करे सै मोनिका, कती नाम भी कोनी, मन्ने तो काम करण का अगले गिलास भी ठाणा पड़े। या एकली थी जब तो एक आधा काम कर भी दिया करदी। बतेरे दिन काम कर लिया, इब आराम कर, आराम तो दो दो बहू आ गई, हैं? सही कह सै। तो फिर बुआ आई तो डरती होगी, रात फेटण फेटण आई है। ना फेटण आई तो एक भी ना रख बताऊंगी, मैं भी थारे पर सेवा कराऊंगी। ए ले, मैं देख ले माँ, मैं कहूँ थी ना, एक महीने का नाम लेकर बैठ जा बेटी। बैठ जा। मैं, अच्छा, इसका मतलब प्लान पहले करा थी। सुन तो, ब्याह में इसी वो रूस के गई थी, एक जनो तू तो उल्टी कोनी आवेगी कती, हैं? अरे देख ले कितना है। देख ले भाभी, या तो भी बात छेड़न लाग रही सै। निशा, इस्से का घर सै यो, अर इस्से तै आपां बणे सां, आगी समझ में? अर बेटी तो आपके घर में कोई आया और कोई आ जाओ। भाभी न्यू बता, चिंगरू ना तो के करूं, वो उतरे पुतरे सूट देवे थे, इसी में कई गदरी होके कती है। कौन से उतरे पुतरे दे दिए? बांधण वाली भी माँ ए थी। उन्होंने तो मांगणिया भी ना ली पर। फिर मेरी गेल क्यों लड़ के गई बुआ तू? तो तू बंधवाए थे ना, तो और दिन मेरी भाभी इतने बढ़िया सूट दिया करती। माँ ने बांधे थे, अगर कुछ हल्के हो जाएंगे, कुछ उसे हो जाएंगे। अरे भाभी, कोई बात नहीं बुआ, इब क्यों बढ़िया ले जाइयो। हाँ, ए, इसको बढ़िया तो लेकर जाऊंगी। मोनिका, बुआ की तो आदत सै, न्यू सोचा करा, जब भी आऊं ना, बस मन्ने तो दुकान पर ले जाकर बैठा दे। हाँ, फिर बेरा हमने, हम क्यों रुसाया करो मन्ने? तो या तो तन्ने सोचनी चाहिए बुआ, तू ब्याह में आ रही है, चलिए तो चाहे घाट बाध हो जा, अगली बार आओगी तो बैठ, चली जाइए दुकान पर, मन पसंद लिया आवे। मन्ने भाभी ने कह रखी है, मन्ने 10 सूट की जरूरत कोनी, मन्ने एक सूट दे दे, अब बढ़िया पहन लूंगा। सही कहा, हाँ, गलती करी तन्ने, ये पाँच छह सूट बांधे थी ना, वो एक का दे भाई। ए, मेरी नणद का सदा ऐसा नखरा रहा बेबे, तमने ना बेरा, या तो सदा ए नखरे करती गई अर मन्ने बेरा से इसका गुस्सा का, एक बार रूस रास की चली जागी अर पाछे 5-4 दिन पाछे उल्टी आ जाएगी, फेर अपनी मनपसंद का ले जाएगी अर राजी हो जाएगी। तो के करूँ भाभी, मेरा भी तो जी कोन लागे ना, थमने रुसा दूँ ना, मेरे बेचैनी लगी रहे। अक भाई भाभी ने रुसाई, हैं? अर मेरा जी कोनी खुश होवे। अरे मैं राजी हो गया ना, घड़ा पाछा कती राजी हो जाऊं, फिर मेरा जी लाग जाए। सही बात तो माँ याद थी, लेकिन ब्याह का काम है, घणा हो जाए, ब्याह पाछे घणा ही दिखा है। मेरी बुआ ने तो लांडा लाग गया, मैं नहीं आती। और ब्याह जब काम निपट लिया ना सारा, ये एक महीने की छुट्टी देख ले, बिना कहे आ ली है। फिर बेबे सुहान कोनी, उठी चली जाऊंगी। एक बुआ मजाक कर रही, तू तो कती सीरियस लेगी। ले माँ, कोई बात नहीं, थम बात करो, मैं चाय बना ल्याऊँ। ए मोनिका, तेरी माँ ने कह दिए बेबे, मेरी ननद के सुथरे सुथरे सूट भेज देगी दो चार, ठीक से, और दो चार मैं ले दूंगी। ए माँ, देख, या तो गलत बात करे है, ब्याह में आ लिया जितना आना था, इब का तेरी बारी से, तू बांधेगी अपनी ननद के। ए, मैं तो बांध दूंगी, दूसर में मेरा भी तो बांधेगी इसकी माँ। दूसर में तो बंधेगा। कोई बात ना माँ, मैं मेरी माँ तै कह दूंगी, तेरी मनपसंद का भेजेगी, जो कुछ भेजेगी। ठीक से, चाय बना दे तेरी बुआ खातर। मना कराए लीजिए। मैं कोन जाऊँ रे। क्यों? ना, मैं कोन जाऊँ। तेरा भी नंबर है इसका सूट बनाने का। तो मैं कद ना, तू मत बनाओ। इसका ना बढ़िया सूट दिए तू भी। मना आज तेरे को मांगे कोन। कोई बात ना, तू मांग लिया करे, मैं तो तन्ने दुकान पर ले जाकर बैठा दूंगी। बुआ देख, मेरे बस की तो इतनी मगजमारी होवे कोनी। क्यों मन्ने नू बेरा है, मैं अपने हाथ से दूंगी ना, तो वही बात से देख माँ, नू कह देगा, हाँ, ना पसंद आओ तो के करे? और बुआ तू जा पर ना अपनी पसंद का, तू चाहे 10,000 के हाथ पे कर दिए। ए, इतनी मैं पागल कोनी, अब 10,000 के हाथ पे हाथ लगाऊंगी। देख, हंसी मजाक की शोभा तो है, तेरा जो जी करे ना, वो गिला चल के लिए क्या मार को क्यों डरना? ठीक बात है, और बातां में लाग गया, आंधी अड़स पड़स। घर ना तेरी सासू ससुरा सारे ठीक ठाक से? सारे ठीक ठाक, तबीयत तो अच्छी है। और के, बीमार होंदे तो कौन आण दे मने? के बेरा ब्याह में तो नू करे थे, मेरे भाई साथल से आए, मेरा तो गां दूध कोन दे मेरे बिना। ये और मैं देख ले। बोलूं, काम देखता था माँ, हाँ, चुप। काम की बात कोनी नहीं था। के बात, सुते रहोगे? ना यार, थोड़ा सिर सा दुखा था। फिर दबा दूं? ना, रहने दे, आप इतनी तकलीफ ना उठाओ, कोई बात ना। ओह, ऑफिस में काम ऐसा हो जाए कई बार। फिर छुट्टी भी ले लिया करो कदे। कोई ना, अगले पर छुट्टी लूंगा 2 दिन की, घूम के आवांगे किते पे दोनों। सच्ची बात है? और के, तो तेरा झूठ बोल रहा हूँ कदे आज तक? ना, झूठ तो कोन्या बोलते। इतनी के सोचण आ रही है, के बात? मैं नू सोचू थी कि इब क्यूकर बताऊं मैं तमने, तुम खुद ही समझ जाओ। इसमें के समझ, हंस पड़ी, गदगदी करनी है आपके? ना, ना। तो? मैं नू कहूँ थी, इब माँ भी नू सोचण लाग गई कि हम दो तो तीन हो जावें। दो तो तीन हो जावां? हाँ। पागल हो रही है के? दो तो तीन क्यूकर हो सकां? दो जने दो ही रवांगे। मेरा मतलब है, इब वे बालक है बड्डे, वे तो बाहर भेज रखे हैं। घर में भी तो चाहिए, माँ का जी लाग गया रहेगा। तो मैं हर बालक के सूं, मैं बूढ़ा हो गया इब तो पहले यार, किसी बात कर रहा है? आप फिर भी ना समझे मैं के कहना चाह रही हूँ। बाबा, बातां जलेबी डाल न्यू ना घुमावे, जो बात है ना साफ बता दे। माँ नू चाहवे है अर कहवे भी थी। नू बोली बस। किमे माँ चाहवे है, किमे तू भी चाहवे है, न्यू बता। तो फिर मैं भी चाहूँ हूँ। तो के चाहवे है? कि अब अपना भी बालक होवे। बस, यह बात थी के? यह तो बहुत अच्छी बात है। मैं भी चाहूँ हूँ कि क्या हो गया जी? ठीक हो आप? कि मैं पापा बनूं। ठीक सूं मैं तो, मेरे क्या था? फिर एक बात बताऊं, मैं है ना, पापा बन के खुश ना हूँ। मतलब? के मतलब होता? के होता है बालकां का? बालक किसे किसे गंदे हों सैं, कोई सिणकला बिड़कला हो जाए है। फिर बात किस तरीके कर रहे हो आप? बालक होंगे, अपने होंगे। हाय, मैं तो ठीक बात कर रही हूँ, मैं क्या गलत बोल रहा हूँ? तन्ने बेरा है ना बातां का फिर तो। आप पहले ना ढंग से बैठो, ढंग से बैठो आप। हाय, इतना बढ़िया सूट, मैं भी सिमाऊंगी मेरा एक इसा। के चल रहा दिमाग में आपके? कुछ ना, तन्ने के बेरा? मन्ने सच्ची बताओ, आप ये हरकत क्यों कर रहे हो? किसी हरकत नै, मैं के हरकत कर दी? देख, गल में है ना, न्यू कोनी पहरे चुन्नी, इस तरह थोड़ी हाकन करी इसने। इसने छोड़, मन्ने नू बता, इसी हरकत क्यों करे? मन्ने डरावे है के? के मैं के भूत सूं? अक मेरे गेल मजाक कर रहा है। हाय, म्हारी मजाक करण की आदत ना करे। म्हारे गेल तो दुनिया ने मजाक कर रखा है। कित्ते भी दिख जाओ म्हारे ताई, गाल देण लग जाओ सैं। गाल देण लग जाए। शर्म ए ना आवे लोगां ने, मुँह। मेरी तरफ देख के बात करो। हाँ, बोल, के बात करूँ? क्यों कर रहे हो ऐसा? के कर दिया मैंने, सही तो बता। अरे ये हरकत। के हरकत? ठीक तो सूं? ठीक कोनी आप, आप ठीक कोनी हो। हे, स्याणी सी बात क्यों करे तू? मैं ठीक ना हूँ। के हो गया? न्यू डर क्यां तै गी तू? हैं? बता। आप दोनों एकले तो सां आड़े। अर तेरा चेहरा रंग उड़ गया। माँ के करेगी? माँ! माँ का के काम सै? पागल हो रही सै तू, माँ, माँ। तो कित जा सै उरे तो आ। दोनों बैठ के बतलावांगे। चुगली कराएंगे गाम आळां की। अब भरपाई ताई देख ले ना। माँ! गोस्टे को परोला कर ले सै। शर्म ए ना आंदी। कोनी सुणा माँ, बेरा कोनी कित जा रही होगी, आजा, आप ही बतला लेंगे बैठ के। फेर आने खड़े गई। मोनिका, मोनिका, कित सै? पूरा उड़ै खड़ी बिना काम। अच्छा बैठ जा, के हो गया? बैठ जाऊं? हाँ बैठ जा, क्यों, अपनी जगह है बैठण की। तू पागल हो रही सै के? इतनी क्यां तै घबरा रही? माँ! ले, पागल सै के? माँ के सोचेगी? अब इकड़े बालकां की प्लानिंग करां। हाँ, बैठ जा आराम तै। बालकां की प्लानिंग? हाँ। इन हरकतां के कारण? किसी हरकत का कारण? तू इतनी घबरा क्यां तै रही है? तेरा हस्बैंड हूँ मैं। दूर रहिए मेरे तै, दूर रहिए। अच्छा, आप के हो रहा सै? के माँ माँ करण लाग रही सै? के हो गया बेटी? माँ, मेरे तै पूछे, इस तै पूछ। अरे के करण लाग रहा है यो? के बात होगी? तन्ने धमकाई सै बहू? ना। माँ, मैं तो धमकाणा चाल जाता। हाय माँ, मैं तो किम्मे ना कही इस ताई, आराम तै बैठे बतलावां थे। के है यो? बेटी, मेरा बेटा सै। बेटा? इसके लक्षण बेटे आले कोन्या। सुणै सै के? तेरी पजेब ल्या दे ना, पहर के छम छम नाचूं, देखिए। अरे डट जा। के हो गया माँ? थाम न्यू सारे मेरे में क्यों पड़्या करो? थारी बेटी ना हूँ मैं? बेटा कल से बेटे हम तो इसे हुआ हैं। बेटा सै तू मेरा। हाँ, तो या मेरी घरआली सै, मेरी की या तासा रही किते, ताऊ बेरा सै, मेरी लुगाई सै। तो तेरी लुगाई सै, तो लुगाई का गेली लुगाई आली बात करया करे, हैं? तै किसी करे सै? मन्ने तो तू लुगाई लागे सै। हाँ माँ, सही कह है, या लुगाई लागे सै। अरे एक काम कर, मेरे सूट और मेरी टूम इस्से का चढ़ा दे, इस्से ने पहरा दिए। ए बेटी, इसी इसी बात नहीं करया करें, तू और बड़ा कदम ठाण लाग रही। करवा देंगे इसका इलाज, इसका लागे है मन्ने दिक्कत है, हर घणे दिन तै सै बेटी या। एक काम करें ना, या तेरी लिपस्टिक सै ना, या नकली आ रही सै, मेरे गेल चल मार्केट में, मैं दिवा के लाऊंगी बढ़िया वाली, कति लाल लागेंगे तेरे होठ, फिर देख लिए चाहे। माँ, कह दे ना, हम शॉपिंग कर आवां। अरे बेटा, बिराणी जाई के फोड़ दिए राम ने तो, मन्ने तो बेरा ना था, अक तू ब्याहण का ही लायक कोन्या। क्यों माँ, के कमी सै मेरे में? देख, कति भूरी हूँ मैं, जमा भूरी, काली ना हूँ। हाँ, काली होंदी तो चाल जांदी। अरे के कहती टूम, दे दे ले टूम, मैं तो पहर लूंगी। जी मेरे ते मंगलसूत्र दे दे, वो भी पहर लूंगी मैं तो। हाँ। घणे दिनां तै बेरा था, मैं तो आई जब की देखण लाग रही हूँ माँ, और मैं तो नू दाब रही थी कि मेरा धोखा लाग रहा होगा, पर नहीं, मेरा धोखा कोन्या था, या सच्चाई थी। और या बात तन्ने भी छुपाई। क्यों माँ, मन्ने के बिगाड़ा था जो मेरी जिंदगी खराब करी? एक तलाक तै मैं कोन्या रहूं इस गैल्या। क्यों कर रहा है? बता के दुख सै तन्ने? जो मुंह तै काढ़े है ना, सारी चीजें गाँव मिलण लाग रही है तेरे ताई। अर माँ, तू क्यां तै म्हारे बीच में बैठी आड़ै? चाहे के करूं, हंगामा तार रखा था तमने, मैं तो बैठ की राजी कोनी। तो म्हारे बालक सैं, बतलांदी होगी। तो बतलावां थे हम तो। कित जा है माँ, मेरी बात सुन, मन्ने कह दी ना, मैं इस गैल्या नहीं रहूंगी। माँ नू सोच के देख, तेरी खुद की बेटी रह लेती के इस गैल्या? तो अपनी छाती पै हाथ धर के देख। तो रह क्यों कोनी, बता। बेटी। दूर रहिए मेरे। अच्छा, 6 फुटा छोरा मिल जाता ना। दूर रहिए मेरे तै। माँ, तू जा। इसके दिमाग में बसड़ा रही है। ले भाई, कोई ना। सुलट ले तम। हाँ, स्याणी, बैठ तो सही, बैठ के बतला, मेरी बात तो सुन। तो बैठे तो की, क्या हो गया ऐसा? तू इतनी क्या चमक रही है? की दूर रही मेरे ते। अरे, कमाल के है? तू खुद न्यू कह कि अपना बालक हूँ और अपने आप न्यू कह दूर जा। मेरी भूल थी जो मैं सोचण लाग रही थी कि तेरी गेल जिंदगी बिताऊंगी। तू पागल हो रही के? तेरे को भूत भात बड़ा है कि न्यू बता दे ना। भूत मेरे भीतर नहीं बड़ रहे। तो फिर तू इसी बहकी बहकी बात क्यों करे है? कदे किसे बड़ कह दे, कदे किसे बड़ कह दे है। दिमाग शांत ना है के? चल डॉक्टर दिखा लाऊंगा, चल फिर। डॉक्टर की मन्ने जरूरत कोन्या, डॉक्टर की जरूरत तन्ने है। और इस इलाज ना करवा ले। तो हो के रहा है मेरा? तन्ने नहीं बेरा तेरे के हो रहा है? ना, मेरा हो ही ना रहा कुछ भी। तू बोली हो रही है। बस मेरे फूटने, मेरे फूट गए। तो सिर दबा दे। दूर हो। मैं तेरी गेल रहना ही नहीं चाहती। आई बात समझ में? तू पागल हो रही है के? कदे न्यू कहा करते कि सात जनम सेती रवांगे, इब न्यू कह तेरी गेल रहना कोनी चाहती। वे सही कहा करें, लुगाई ने कोई नहीं समझण पास लग। इसे बेसुरी है, डोली भी धो बना दी। बुआ ए। हाँ भाई। किने जा रही थी? अरे उस ताई भतेरी कान जा रही। के ले आई है उनका तै? या डोली लेके आई, तेरी माँ ने बोली, कई दिन हो गए उनका डोली लेके आई है। और दी भी किसी अणसुचे ने झूठी दे दी। तो कोई बात ना है बुआ, न्यू बात सै, उनका वा बहू थी, वा तो जा रही है गाम। इब ताई एकली सै, घर का काम करे, खेत का काम करे, डांगरा का काम करे, छह डांगर बांध रही है, बता। भाई ठीक सै, या तो अपनी थी, मैं ले आई, अपने न्यू झूठे रखा क्यों? तो वारी सबेरे हो जाया करे हम। ठीक सै भाई, और बता, क्या तो बैठा तू आड़े? बस बुआ, नुए बैठा था। अच्छा बुआ, एक बात बता तू। हाँ। घर में जो चल रहा था, नहीं बेरा? बेरा भाई, मेरे तै के छानी है। फिर इसका इलाज कोई है? भाई देख, चाहे तो समझाना तो मान्या करे, समझा लिया भतेरा, यो मानता है नहीं। और भाई किते और दिखा लो, स्याणे सपट्या का दिखा लो। बुआ, मन्ने तो किमे न किमे और ये बात लागे है। डॉक्टर का मन्ने दिखा लिया, पीजीआई में मन्ने दिखा लिया, प्राइवेट में मन्ने दिखा लिया, कड़े तो कोई इसकी बीमारी कोनी बतांदा। तो या बात तो कहण लाग रही थी ना, सारी जिंगा दिखा लिया थमने, स्याणा को और दिखा लियो, अक किमे भेद पा जाए इसका। या मेरी माँ ही कोनी मानती, स्याणे टपस्या का तो बोले ना ढोंगी यूं है, वो बात बनाते हैं, उन्हें तो पीसा ऐंठण का काम है बस उनका तो। भाई, वो का करे, कोई ढोंगी कोनी, किसे के राख की चुटकी भी लाग जाया करे। हाँ। हैं? साची बात सै बुआ यार। और वाई बात है, तेरी माँ ने मैं समझा दूंगी, ज्यादा टेंशन लेने की जरूरत कोनी। न्यू है बुआ, देख, म्हारे धोरै रहा करता, कोई बात कोनी। इब या बोड़ी आ रही, जो इसके सामने इसने या हरकत कर दी ना, तो काम टेढ़ा हो जाएगा। इस बोड़िया ने बेरा पड़ जाए इसमें के के हालत सै। और मामी ने इन्हें आगे सच्चाई बता कोनी राखी। भाई, या बात तो सही कह। उन बहू ने बेरा पट गया तो नाक कट जाएगी। या तो 1 मिनट भी ना डटेगी। आजकल की बहू इसी आवा है। और कटण वाली है, या कितने दिन लुकोई लुक जाएगी? बात तो हमेशा सामी आया करे, बस कोई बात है, 2 दिन पहले आ जा, कोई हफ्ता पाछा आ जाया करे। सही कहा या बात तो भाई। फिर उससे पहले किमे इलाज कराना पड़ेगा इसका। और हम नू ना होते, अक म्हारी नाक कट जाए, दुनिया थू थू करे म्हारे ऊपर। वाह, तो ये काल परसों की बात सै बुआ। आड़ा अपना पड़ोस में जा रहा। अच्छा। ओड़ा लाग रहा ताली पीटण, हे 10 का दे दो, हे वो कर दो, हे वो कर दो। के कर रहा है बुआ? बात तो इसी है, मामे तो मुंह लुकोण ध्यान रहा। भाई के करा, जब इसा जन्म ज्या तो मुंह लुकोणा पड़े ना। तो वाई बात सै, मेरे बाप दादा कदे किमे इसा होया कोनी, जिसा यो निकम्मा जाम गया। जाम रहा कोनी, म्हारा सिर पर धरया गया। हैं? इसका बुरा सोच देना मामी, इसका अच्छा सोचा, फिर भी कोनी मानता यो। अर ना मेरी माँ मानदी, तो तामी थारा कोई जानकारी में हो, ये तामने देख रख्या हो, कोई बात सुन रखी हो, तो फिर हम बेड़ा पाड़ा। भाई, सै एक बाबा, मेरे सासरा ही धोरै सै। अच्छा। और वो बढ़िया तरिया करेगा, जो आवे ना उसे का आराम लागे है। भाई, इसने और ले जाऊंगी मैं, और दिखा ल्याऊंगी, दिखा इसका लाग जाए तो दवाई। न्यू कर बुआ, तू उसने ना हफ्ता 20 दिन ले जा अपने गेल, और ओड़ा चेकअप करवा दे इसका। बाबा के बतावे है, के शिक्षा अरे दे। बाबा चेकअप ना करया करे। मतलब जो भी करेगा बाबा। मने तो तू भी इसा ए लागे है, इसे बरगा बेदल। दोनों हम कमी कोनी। मेरा तो भाई की नाक कटवा दी तुमने। छैल छींट था मेरा भाई। देख बुआ, बात ना कित की कित लेगी है। मैं तो नू कहना चाहूँ था, वो बाबा किमे देवेगा, इसकी अच्छी बुरा की बतावेगा, भभूति बाबूती, उसका बारे में बोलूँ था मैं तो। अरे भाई ठीक सै, कहूंगी तेरी माँ ने, घालेगी तो ले जाऊंगी गेल्या मेरे। घालेगी नहीं, धक्का ते ले जी बुआ, मेरी माँ तो कोनी घाले। भाई, बात तो करूंगी, वा बात उसकी मर्जी बिना कोनी चाल्या जागा। कोई ना, कर लिए बात। किमे असर पड़े जा तो इस पे। छोड़ दे ना। के है यो? हैं? के था यो? हाँ, लिपस्टिक फेंका दी मेरी, शर्म भी ना आई मुई ने, हैं? शर्म? मेरे तो शर्म की क्या है? शर्म तन्ने आनी चाहिए। क्यों? थाम भी तो लगाओ सो। ये चांद सा चेहरा सजा रखा है लिपस्टिक लगा के, क्रीम पाउडर लगा के, मैं भी सुथरी बनूंगी। मैं लुगाई हूँ, जब लगाऊं हूँ, और तू के है? के है तू? मैं ना लुगाई ना माणस, हम तो ये हुआ सां। दिखण लाग रहा है वो तै। हाँ, तेरा तो किमे बिगड़्या नहीं, जिंदगी खराब मेरी हुई है। के खराब होगी? हम भी थारे तै पैदा हुआ सां। अच्छा। आसमान तै ना पड़दे, थाम माँ बणो हो ना, म्हारे बरगे भी जामो सो, छोरी भी, छोरे भी। मेरे तै फालतू ज्ञान देने की जरूरत नहीं है, हाँ। समझ में आएगी? मन्ने क्या ज्ञान देना सै? अरे, की पैर रखिया है? छोड़, छोड़ इसे। छोड़, छोड़। बाहर निकल ले। बाहर। माँ! असल में ना गलती तेरी कोन्या। ते तो शर्म सै कोनी, ओला पल्ला ना करी। असल में गलती तेरी कोन्या, तेरे घर का की गलती है। उनने तेरा तो बेरा ही था, लेकिन मेरी जिंदगी जरूर खराब करनी थी। अच्छा। रविंदर, देख ले इसने। ठीक सै। अरे मैं पूछूं थी ना उस दिन कि यो इसी हरकत क्यों करे है ना, इसके बचपन तै आदत है, सत्संग में बैठा था यो। तो मन्ने के बेरा? एक बात बता बेबे, तू रह लेगी के इसे गेल्या? ए तू रुक जा ना, मेरे खुद के समझ में कोनी आ रही। अर रविंद्र, यो क्या हाल बना रख्या तने? या बिंदी, या लिपस्टिक और यो सूट। हे बेबे, सुथरी लागू सूं ना। अरे देख, पूछे भी कौन सै, जिसने खुद सोलह सिंगार कर राखे सै। ये सोलह सिंगार तन्ने करने थे, तो मेरी क्यों जरूरत थी? मेरे क्यों फोड़े फिर? तो फिर क्या हो गया? क्या हो गया? मैं भी इंसान है। क्या हो गया? हाँ। मेरे तै बूझ के देख, के हो रहा है? कुछ ना हो रहा। और तू बता बेबे, तू रह लेगी इस गेल्या? बोल इब। हाँ, रह लेगी, रह क्यों ना की? चुप हो जाइए। मैं क्यों बताऊँ क्या? मैं तो चूड़ी और पहरूंगी, सतरंगी ला के दे राखी सै। पहर ले। रविंदर, अरे तने के हाल कर राख्या सै यो? क्यों म्हारे करम फोड़ राखे सै? करम माँ, देख ले, तेरी तो लिकड़ गई, इसकी क्यूकर काटेगी जिंदगी? एक काम कर माँ, इसने किसी सांड के ब्याह दे। सांड के क्यों? ठीक सै, ब्याह हो गया, सुथरा घर बसाऊंगी। अरे ओ, अरे के हो रहा यो? तू तो बोले है ना, तू तो शकल का भी सुथरा ना है राजा। अरे माँ, संभाल ले इसने, कई बार मन्ने संभाल लिया यो। एक आधा चट्टू लाग जाएगा, हाड पर लाग जाएगा, मर जाएगा यो कड़े न कड़े। डट जा बेटा। तेरे के हो गया माँ? तू के देखा है इसने? माँ? क्यों है माँ? कुछ कहना चाहो के? माँ। क्यों यार? माँ। यो चेहरा मने देख्या देख्या सा लागे सै। आया किमे माँ याद? अपनी तो पहले मुलाकात भी होड़ी है, भेंट भी होड़ी है। थोड़ा और जोर दिमाग पर दे, अपने आप याद आ जाओगी। यो तो कोई भला घर लागे सै। सै के कोई? के आ गए? गेट ना तोड़ेगा के? राम। के हो रहा सै? राम राम अम्मा। हाँ, राम राम। चार दिन हो गए, एक टुकड़ा भी ना खाया सै। हे अम्मा, एक रोटी ल्या दे। क्यों? दाऊ लुगाई सब लोग सै, तेरा नू बेरा ना, और दाऊ हट्टी कट्टी के ही ले रहा सै। कमा के खा ले, दिहाड़ी कर ले, मजदूरी कर ले। हे माई, म्हारे ते यो गाम समाज या दुनिया देख क्यूं राजी ना, म्हारे ते कुण काम देव था? जड़े भी जावां हाँ, लाते खा के आ जावां हाँ। देख लो, राम भला करेगा थारा, बस एक रोटी दे दो। Our new कहा करें, म्हारे तो दुआ में भी दम हो है, एक रोटी का टुकड़ा ला दे, बढ़िया दुआ दे के जाऊंगी थारे ताई। एक बात बता, ओ ढाल पहली रोटियां का टेम होया सै के, हैं? मुंह लटका रख्या तने, तने खुआ दी पनीर पकौड़े आला। थारे खातर तो सवेरा है, म्हारे खातर तो चार दिन चार रात लिकड़ गए हैं। तो इतना बड़ा गाम पड़्या सै, और किसे के घरां बड़ जा रे, म्हारा ही ढूंढ पाया के? गेट में तो इस तरह पिटा जणू तेरे बाप का घर सै। सारे गाम के और सारी गलियां के हर एक दरवाजे खटखटाए मन्ने तो, किसे ने गाल दी है, किसे ने लात मारी है, पर रोटी किसे ने ना दी मेरे ताईं। तो रोटी मिले भी कोन्या, रोटी न्यूए बना सके, तने बेरा ना का के बात है, हैं? माई, कहोगे थारा कोई काम कर दूंगी, बस एक टाइम की रोटी दे दो बस, आज, आज की जी पाणी प्या दो थोड़ा सा मेरे ताईं तो। ताड़ तै उठ की अर राजी राजी चल्या जा। चल्या जा सै, चल्या जा सै, न्यू बिना बेरा तेरा, हैं? अर आड़ै मारवाना के पाणी तो पिटण की जरूरत ना सै। कति प्राण लिकड़न नै हो रहे सै, पाणी मत के जाओ सै, वो भी न्यू कहा करें, पाणी प्याए का तो धर्म बताया है। तो परे सी मर जा, प्राण लिकड़े तो, अक मेरी डेली बजी देणा तने। बस एक घूंट पाणी ला दो, मेरी जिंदगी बच जाओगी। देख लो ताम माई। बिना पाणी पी चल्या जा के, खड़ी हो तै, चल। उठ ले ना। हे मर जा परे सी। हे अम्मा। क्या साढ़े तै ठा के मारता भी तो भगवान ना बना सै, किमे तो शर्म कर ले। उसे के बंदे ताम हो, उसे के बंदे हम हाँ। तड़के तै सांझ ताईं 75 आवां सै। कितना चून पोवां, हैं? और कितने पाणी के भरां? चक्कर आ, अम्मा। आराम से, म्हारे बारणा का मरणा सै। चल जा। आजा, थोबड़े ठक ठक की ना। 250 पत्ती पत्ती लगा रखी है, पत्री माँ जी। लड़की दे दे, लड़की दे दे। मैं दूंगी तो ना रोटी। पाणी, पाणी, कोई पाणी प्या दो। कति जी लिकड़न नै हो रहा। हे भगवान, अगर उस दम में मेरे तै यो रूप ना दियो, किसे ताईं भी मैं या योनि ना दियो। बस, यह दुआ है, यह प्रार्थना है, यह प्रार्थना है, यह प्रार्थना है। बात न्यू थी बेटी। एक बात बता माँ, ये तो तन्ने तेरे पेट तै जाम्या है मेरे ताईं, मैं ते पाला पोस्या, मेरा गू ताईं धोया, इब मन्ने कित फेंक के आओगी? उस दिन तो एक रोटी का टुकड़ा भी ना दिया था माँ तन्ने। हाँ बेटा, ठीक है, माँ की कोख से तो भाठा भी जन्म ले ले, वो भी प्यारा लाग्या करे। पर मन्ने बहुत बड़ी भूल कर दी। माँ, या भूल तू तो नहीं, और माँ सै वे भी करे हैं। माँ में पैदा होंदी है, माँ ते दे दे हैं। हाँ, ये पालो पोसो, थारी जनजाति का सै यो, थारा बरगा सै यो। क्यों, हम इंसान ना होंदे? बनाया तो उस भगवान ने ऐसा, जिसने थारे ते ही बनाया है। फिर म्हारे गेल भेदभाव क्यों हो माँ? बता इस बात। हाँ बेटा, यो गलत हो सै, नहीं करना चाहिए, बल्कि थारी तो कदर करनी चाहिए, इज्जत करनी चाहिए। अर मैं तेरे पाँव पकड़ के माफी मांगू बेटी, माफ कर दे मन्ने। अर इन बालकां ने बस अच्छा आशीर्वाद दे दे तू। माँ, मैं थारे बीच में रही, तेरे ते माँ ही बोले हमेशा। हालांकि जो तन्ने करया था ना, वो माफी के लायक ना था, फिर भी हाँ, तेरे ताईं भाई माने, तेरे ताईं भाभी माने, हम भी समाज के इंसान हाँ। जो प्यार ताम म्हारे तै मांगना चाहो ना, हमने वो प्यार थारे चाहिए है। हम भी चाहवां हाँ, इन रिश्ते नात्यां ने, हम भी चाहवां हाँ कि म्हारे भी भाई हो, म्हारे भाभी हो, माँ हो। जे गुनहगार हूँ तो सिर्फ इसका हूँ मैं, और किसी का गुनहगार नहीं हूँ। हाँ, देख माँ, मैं तो आँख खोलण आई थी थारी और इन समाज की। थारे छोरे में आत्मा मन की में घुस जांदी थी, कोई बात ना। लेकिन हाँ, ये मेरे जाने का टाइम आ गया। जो टाइम कह रहा था, उसका पश्चाताप करवाना था बस। और तेरा पति सही है, जिसा है, वो पूरा मर्द माणस है। बस मेरी रूह उसके अंदर है, वा इब चल जाएगी और उसने मुक्ति मिल जाएगी। भाई, भाई, संभाल। अरे, ले। सुनो के बेटा, बेटा रविंदर, मेरा बेटा, हे भगवान, यो मैं के कर बैठी थी? इसी गलती तो किसी ने भी ना करनी चाहिए। अपमान तो किसी जानवर का भी ना करना चाहिए। पर मन्ने तो एक इंसान का करया था। मालिक, माफ करिए मन्ने। माँ, गलती एक तेरे ते ना हो रही थी, गलती मेरे ते भी हुई है कि मैं समझ ना पाई। और दूसरी गलती मैं अड़े ते जाण की कर रही थी। ना जी, न्यू कह्या करें, छोरी की डोली उठ गई ना, सासरे तो उसकी अर्थी उठ्या करें। मैं आपने छोड़ के कित्ते कोनी जाऊं। अरे भाई, तेरा के फैसला है, वो और बता दे। घणा खुट्टा कर दांगे कथा पर। कोई नहीं, मेरे पे भी गलती हुई है भाई। मन्ने इतिहास का कोनी बेरा था, इतिहास में घट्या के है। मैं तो भविष्य में जीण लाग रहा था। गलती तो सब तै होई है। म्हारे आण तै पहला इस घर में के होया था, के ना, हमने तो बेरा ही कोनी। अर ठीक है, कम तै कम अक्ल तो लाग गई। आगे तै कोई दरवाजे पै आवैगा ना, उसने माँ कदे भी भूखा मत ना जाण दिए। और माँ ना बेरा लागता, किसका सताब कड़े सेध जा। किस रूप में के आ जा। हाँ। और एक बात और समझ कोनी आंदी माँ, किन्नर की दुआ सारे चाहवैं हैं, फिर खुद लोग उसते बददुआ क्यों देवैं हैं? बेटा, उनका तो आशीर्वाद बहुत अच्छा हो सै, बस सिर पै हाथ धर दे ना, उस घर के तो वारे न्यारे सै। उनका अपमान नहीं करना चाहिए। और राम राम जी म्हारी सारी टीम की तरफ तै, मीठी मीठी प्यारी प्यारी। देखो भाई, हमने एक यो छोटा सा मनोरंजन का रूप में एक स्टोरी बनाई है, नाटक बनाया है। किसी का दिल पर ठेस पहुंचाने का कोई काम नहीं करया है हमने। बस सिर्फ यो समझाया भाई, किसी का अपमान ना करो, चाहे बारणा के आगे कोई भी मांगणी आ जाओ, कोई भी कुछ आ जाओ, जबान का उत्तर मत दो, हाथ का उत्तर दो, जिसा भी बने। और ये भी अपनी मजबूरी में है, इनने भी शौक कोनी होंदा और ना इनका नू होता कि भई मैं अगले जन्म में यो जन्म लूंगा। तो भगवान जिसा करते हैं ना, तो ग्रंथां में भी लिखा गया है कि अर्धनारीश्वरी का रूप माना जाया करे किन्नर। और आज के टाइम में कलयुग ने देखते हुए ना, तो नू सोचा ना कि या तो किन्नर है, इसतै दूर रह, या तो किन्नर है, बेरा नी किधर है। अगर थम उस किन्नर ने अपने धोरे बैठ के ने, बतला के ने, अगर उससे थम बातचीत करोगे, तो थमने इतना बढ़िया आशीर्वाद दे के जावैगा, जो थारे कति वारे न्यारे हो जा। अगर थम आशीर्वाद लेना चाहो ना, तो अपने मुंह तै कदे भी, कान पकड़ के, भूंडे बोल नहीं बोलोगे, कुछ भी गलत नहीं बोलोगे, क्योंकि वो भी म्हारे की ढाला इंसान है। अगर वो इस जूनी में आ गए ना, तो वो उनकी, मैं तो उस बारे में कुछ नहीं बोल सकती, लेकिन इज्जत करो सबकी। हर इंसान अपनी जिंदगी लेकर आवे है, दूसरे तै हमने बोलने का कोई भी हक नहीं है। हम अपनी जिंदगी के मालिक हैं, ना कि दूसरे की। तो भाई, इसी के साथ में स्टोरी तुमने पूरी देखी है, और कमेंट करके लाइक, शेयर करया करो भाई, बढ़िया बढ़िया जोटा मारया करो। और किस कलाकार ने किसा काम करया, कमेंट में जरूर लिखा करो। अपनी गलती सुधारण का जरूर काम करांगे हम। बिल्कुल। अगर कहीं ना कहीं हम गलती करां तो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री राम।